सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में आज मनावल जा रहल है मकर संक्रांति। मणिपुर से राहुल गांधी भारत जोड़ो न्याय यात्रा शुरू कैलन। खड़गे देखौलन हरियर झंडी। बीपीएससी से नियुक्त दोसर का चरण के शिक्षक सभे के आज से भेटाए लगत स्कूल। 32वां मगही साहित्य सम्मेलन धरहरा पालीगंज में धूमधाम से मनावल गेल। मगही साहित्यकार सभे के कैल गेल सम्मानित, साथे साथे मगही में 90% से ज्यादे अंक लावे वाला छात्र के भी कैल गेल सम्मानित। मिलिंद देवरा कांग्रेस छोड़ के शिंदे गुट में हो गलन शामिल। मैट्रिक परीक्षा लेल एडमिट कार्ड जारी कर देवल गेल। 18 से 20 जनवरी तक होयत प्रैक्टिकल परीक्षा। सोन नहर पर जगह जगह बालू माफिया बना देलन पुल। मोतिहारी में दुकान के शटर काट के 1.25 करोड़ के गहना के हो गए चोरी। दिल्ली में अंगीठी के आग से 6 आदमी के दम घुटे से हो गए मौत। मालदीव के राष्ट्रपति मोहम्मद मुयूज कहलका कि 15 मार्च तक भारत अपन सैनिक मालदीव से हटा लेवे। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के पार्टी के चुनाव चिन्ह बल्ला छीन लेवल गेल। इंडोनेशिया के माउंट मरापी में होयल ज्वालामुखी विस्फोट। श्रीलंका 12 गो भारतीय मछुआरा के कैल रिहा। उत्तर कोरिया दागल बैलिस्टिक मिसाइल। मनावल गेल बाबा दशरथ मांझी के जयंती। बोधगया तेरगन मोनेस्ट्री में 3 दिवसीय टीचिंग शुरू। गया जिला में 35 गो बालू लदल ट्रैक्टर के कैल गेल जब्त। धूमधाम से मनावल गेल तपोवन महोत्सव। उत्तर प्रदेश के अजय और केन्या के शैलाह जितलन बोधगया मैराथन। जोकोविच रिकॉर्ड 90वां बार जीत दर्ज कैलन। महिला हॉकी में चिली चेक गणराज्य के 6-0 से हरा दिलक। दोसर का टी20 मैच भारत 6 विकेट से अफगानिस्तान से जीत के सीरीज में बढ़त बना लेलक। मलेशिया ओपन जीतलन चीन के किंग और वांग के जोड़ी। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।